दादू शायर खां अलहन ने मुगे जी बेहतरीन चूंड आहे शहजाद गुल जी खूबसूरत गज़ल। हर वक्त ये अदाऊं समझी सघिस ना आऊं दिलदार ही सज़ाऊं समझी सघिस ना आऊं। हर वक्त ये अदाऊं समझी सघिस ना आऊं दिलदार ही सज़ाऊं समझी सघिस ना आऊं। मुझो ही प्यार तोखे मूं वटि वठी न आयो तुंहिंजूं ये जफ़ाऊं समझी सघिस ना आऊं। मुझो ही प्यार तोखे मूं वटि वठी न आयो तुंहिंजूं ये जफ़ाऊं समझी सघिस ना आऊं। तो हिक जी आहे हुकूमत मुंहिंजी त झूपड़ीअ में तुंहिंजूं ही बेवफ़ायूं समझी सघिस ना आऊं। ॾाढी कशिश आहे प्यारे दिलदार जे अखियुनि में अखियुनि जूं ही वफ़ाऊं समझी सघिस ना आऊं। कातिल अखियुनि खे तुंहिंजे शमशीर छो चवां मां तुंहिंजूं ये जफ़ाऊं समझी सघिस ना आऊं। हर वक्त यादि तुंहिंजी रहंदी सदा लबनि में हर वक्त यादि तुंहिंजी रहंदी सदा लबनि में तुंहिंजूं पिरी दगाऊं समझी सघिस ना आऊं। जंहिंखे मूं चाहियो आहे गुल सो मतलबी थी वियो कंहिंजूं कयां पुछाऊं समझी सघिस ना आऊं कंहिंजी कयां पुछाऊं समझी सघिस ना आऊं।